संगवारी हो, मैं हा आप मन ला बता रहे हों कि दूसरा पार्ट में आप मन ला बताहूँ कि काबर मोर ननंद के जो शादी के नेंग अउ रसम रिहिस हे, वो काबर जल्दी जल्दी होइस हे कहिके। तो आप मन ला बतात हों, काबर के दूसरा दिन गुरुवार लगने वाला रिहिस हे, अउ सियान मन बोले गे हे कि गुरुवार के दिन बेटी के बिदा नइ करे जाए कहिके, ओकर सेती हमन जल्दी जल्दी करे हन। खैर, सब सामान मन ला निकाल डरे रिहिस हे, सब सामान जो जोरन के सामान रिहिस हे, वो निकाल डरे रिहिस हे, ताकि देरी मत होए कहिके। फिर भी काबर के छोटे छोटे रसम रहिथे, वो मन ह करत ले थोड़ा से समय लगथेच, फिर भी ओकर जो नेंग रिहिस हे, ओला हमन कर चुके रहे हन। पूनम, बता दे बेटी, एक कनी। एक घा चिमटी में धर, त छह घा छुआ ले, सातवां में से भर दे ले। वही चलाऊ, डबल नहीं धरे, एक चिमटी धरे तेला। बने धरे एक चिमटी। किशन भाई, सामने देखो, बस हाथ वैसे ही रखो। हो गए? पोंछ तो, रुमाल में पोंछ, सबको गिरे थे। भाई, हाँ, नाक मन में गिरे तेला पोंछी ना। अच्छा, हाँ। पेट के नता है ना। मोर वीडियो देखत भी देखत सको दे। हमन दूसरा दिन लेवाए बर चल देन, अउ आप मन ला दिखत होही, ये सब मांग टीका मन ला जे टिकान पर रिहिसे, तेकर सब ला निकाले हन। अउ ये खाना वाना के तैयारी ये तरफ चलत हे, अउ ये पार्टी के सजावट चलत हे। अउ जतना महिला मन गे रिहिसे लेवाए बर मोर ननंद ला, ओमन ला ऊपर छत में बइठारे रिहिस हवय, ताकि थोड़ा देर खाना के तैयारी करना। अउ ऊपर तरफ सब नाश्ता पानी के सबके व्यवस्था रिहिसे, बहुत अच्छा रिहिसे संगवारी हो। वहाँ के खाना, हाँ, मस्त रिहिसे, तैयारी वहाँ के हर चीज अच्छा रिहिसे। अउ आप मन ला देखात हों, ए पार्टी के जो इतना अभी शुरुआत रिहिसे, तो सगा ए अउ गांव वाले मन सब साथ में रिहिसे, ओकर कारण बहुत अभी भीड़ जैसे रिहिसे। तो मोला वॉइस ओवर करे ल पड़त हे, काबर के वहाँ के आवाज़ के कारण नइ सुना पात रिहिसे, ब्लॉकिंग करत रहे हों तेन ह। आप मन देख सकत हो, सब बढ़िया से खात पियत हे, घूमत हे। अउ फोटो वोटो खिंचवाए हेन खाए के बाद ऊपर तरफ स्टेज में जो दूल्हा दुल्हिन खड़े हे वहाँ जाके। सब खावत हे संगवारी। ये दे मोर एक झक बुआ, हाँ? मोर बुआ सास ये दे खात हे, मोर बुआ के बेटी। आप मन देख सकते हो, ये दो एक हाँ, हाँ। मोर ननंद के शादी के ब्लॉग ह आप मन ला कइसे लगिस हे संगवारी हो, आप मन कमेंट्स में बताहू। हमन ह खाना खाएन अउ जल्दी से घर निकल गेन, काबर के दूसरा दिन लइका मन ला स्कूल जाना रिहिस हे अउ वर्मा जी ला ड्यूटी भी जाना रिहिस हे, ओकर सेती हमन जल्दी जल्दी निकल गेन खाएन। अउ आप मन ला मिलथन हमन अगले ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।